मूर्खटा सी चिठीटा मते धरीदेले गले बाबू मु जानी पारुनी किए ताकू पढ़ेब किए मते पढ़ी शुणेब किए शुणेब हाँ मु घर को गले मो सर मते निश्चय पढ़ी शुणेब हेले मते तो बहुत समय लगी घर को गला बाटे क्या पचारि मु घर को जाऊँ घर को गले मो सर मते निश्चय पढ़ी शुणेब सर हेलो ए सर हेलो कुआडे गलु बा हेलो घर भीतर कौन करूचु हेलो जाऊचु ना बसिकी सज होचु कहलु तो चली पुणी चली मु रड़ी छाड़ुची तत खाली मो रडा शुभुची आलो खुशी कथा जानिले तू भी खाली नाची उठी खुशी कथा हाँ ये खुशी कथा नौनु ने कौन एटा चिट्ठी चिट्ठी हाँ के देइची आलो हम सरोज देइची हाँ कौन कहलो सरोज चिट्ठी देइचंती हाँ कौन लिखिचंती कौन लिखिचंती कहलो मु तो गज मूर्खटा तोर मन नहीं आलो तू तो चतुर्थ पंचम जाए पढ़ी मत टे पढ़ी शुणेलु कौन लिखी हाँ हैला मु पढुची सुन मोर भ्रमिष्ट प्रणाम नब भाई हाँ आ भाउज को प्रणाम जणाई दब हाँ खाली तो भाउज को मते कहनी कहिची आउ कौन लिखिची देखु न से जहाँ लिखुची लिखु मोर किछ कहबार नहीं केबे आसीबो सेटा को सेधरे लिखिचंती 16 तारिख रे आसीबे कोन ए सर हां हलो 16 तारिखटा को दिन आ के दिन बाकी अछि कहलु 16 तारिख पूरा आजी कोन कहलु हलो 16 तारिख आजी ए सर आजी ताले जमिला बुझलु अब दियालु काई अब कोन करबी सुन तू घर भीतर को जाई घरटा भलरे सजेई दे हां हलो सेतेले सिना से गां दांडा धोड़ी रे बडुतिला आउ एबे मो सरोजटा गोटे साहेब बाबू बनि जाईची हेलो आउ से कोन भाबियो कहलु हमर पुनी गोटे विवेक अछि ना नहीं आउ अजा लठियाटा लो काई की अब कोन करबी जाई सजाड़े जल्दी हां ठीक हैला मु जाऊ जा ए सर कोन हैला सुन सुन कोन हैला बरे हेलो मु कोन कहउतली कहलु कहूना घरे पिया पानी अछि त हां सफा पानी मु बस नळ करू आनीची सतरे आनी चुटी आउ परिष्कार अछि त तमे मते कोन भाबुछ गोटे डोली वाले से पीबनी कह दउची ओहो तमर खाली भाई मोर कोन से दियर नहंती ह जा फुटाणी बेसी मारना हाउ हैला जा बा ए सारा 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 कोन हैला कोन हैला ता भलरे ता सेजटा भलरे सजाडी दबु हां गोटे भी जेंदे पिंपुड़ी न बारिबो कहली परा सजाडी देबी गोटे पिंपुड़ी बाहरिबनी बाला ताले तमे मते कोन कहइबो कहिबी सेकीबी हाउ हैला मास हां जा जल्दी जा ना मु देबिनी ना मत दे ना मु तो करछि का मु देखला से मत जमा रगना कहि दउची ताले कोन करिउ मु देखिबो देबिनी तमा भाई तू एडिट हेलुनु तो रेपन तो बुद्धि हेलानी केतेटा दिन बाबा हम घर रहिबो कहलु ता सागरे एमती खाली झगड़ा कलु ए भाई ए हुंडीटा को जथा शीघ्र गोटे दर बुढ़ी दियो देखि बाहा कर दियो भाई सान भाई केमिति कहउछ देखिबो तू कम की तू जतले मते कहउतलो कोन कहछि कहलु ए समर कोन से तुम कहउथिला भाउज हां
ଶିକ୍ଷା କୁଆ କହୁଥିଲା କଣ ମୁଁ କହୁଥିଲା? ଗୋଟେ ଦର ଉଡ଼ିକି ଭଲ ପାଉଛି। ହଁ ମୁଁ ତ ଠିକ କଥା କହିଛି। ଦେଖିବୁ ଦେଖିବୁ ଏଇନୁ। କଣ ବାବୁ? ସମର ଆରେ ରହିଯା ସମର। ଆରେ ତୁ ସଦାବେଳେ ଏମିତି କାହିଁ ଝଗଡ଼ା କରୁଛୁ? ନାଇଁ ଭାଇ ତାକୁ ଆଜି ନିହାତି ପାନେ ଦେବାକୁ ପଡିବ, ଛେନା ଗୁଡ। ନହେଲେ ତା ମୁହଁ ଦିନକୁ ଦିନ ବଢି ଯାଉଛି। ସମର ରହିଯା ସମର। ଆରେ ତମେ ଦି ଜଣ ଏମିତି ଯଦି ଘର ଭିତରଟା ସବୁବେଳେ ପାଟିତୁଣ୍ଡ କରିବ, ମୁଁ ସତ କହୁଛି ତୋ ଭାଉଜକୁ ନେଇ ଏ ଘର ଛାଡି ସବୁଦିନ ପାଇଁ ଚାଲିଯିବି। କଣ ଟିକେ ଭୁଲ କରିଦେଲି ବୋଲି ତମେ ଘର ଛାଡି ଚାଲିଯିବ, ତମ ସମରକୁ ଛାଡି ଚାଲିଯିବ? ଏତେ ଶୀଘ୍ର ଆମକୁ ତମେ ଘର କରିଦବ ଭାଇ? ଏ ଭାଇ ମୁଁ ସତ କହୁଛି ଭାଇ, ଆଉ ଏମିତି ଭୁଲ କେବେ ହବନି। ସାନ ଭାଇର ମୋର ଆଉ କେବେ ବି ଝଗଡ଼ା ଲାଗିବୁନୁ ଭାଇ। ଏ ଶିକ୍ଷା ଆମ ଭୁଲ ପାଇଁ ଆମେ କାନ ଧରି ବସୁଡୁ ହବ। ହଁ ଭାଇ। ପାଗିଲା ଲାଗିରେ ତୁ କାନ ଧରିକି ପୁଣି ବସୁଡୁ ହେଲୁ। ତମେ କାହିଁକି ଏ ଘର ଛାଡି ଚାଲିଯିବ କହୁଥିଲ? ଆରେ ଏଇ ପାଗେଳା, ଆରେ ଆରେ ତମ ମାନଙ୍କୁ ମୁଁ ଛାଡି ବଞ୍ଚିବି କେମିତି ରେ? ଆରେ ତମେ ଦୁଇ ଜଣ ପରା ମୋ ଅନ୍ଧ ଲଉଡି। ଭାଇ ଆମର ଛୋଟିଆ ସଂସାର ଭିତରେ କେତେ ଆନନ୍ଦ ଭରି ରହିଛି। ସତରେ ମତେ ଯେମିତି ଲାଗୁଛି ଏ ଘରେ ଚାନ୍ଦ ଉଇଁଛି। ଠାକୁରେ ଆମ ଘରେ ଯେମିତି ସବୁ ସୁଖ ଢାଳି ଦେଇଛନ୍ତି। ହଲୋ ସର, ହଲୋ ସଂସାର ସିନା ସହରୁ ଆରମ୍ଭ ହେଲେ ଓମରୁ ଆରମ୍ଭ ଆମ ଏ ଜୀବନ। ଭାଇ ଆଉ ଆରେ ସବୁଦିନ ଯଦି ଆମ ମାନଙ୍କର ମନ ଏମିତି ଏକ ହେଇଥିବ, ତାହେଲେ ଆମ ଘରେ ଖୁସିର ବର୍ଷା ବରସୁଥିବ। ହେ ପ୍ରଭୁ, ଏ କାଳ ବୈଶାଖୀ ନଜର କାହା ଉପରେ ନ ପଡୁ, ସବୁ ଖୁସି ଯେମିତି ଆମ ଘର ଉପରେ ଉଜାଡ଼ି। ଭାଉଜ ଯେତେ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମ ଠାକୁର ଠାକୁରାଣୀ ଆମ ପାଖରେ ଅଛନ୍ତି, ସେତେ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମର ଏ ମନ ଗୋଟିଏ ତାଳରେ ବାଜୁଥିବ। ତାମାନେ ତୁ କହିବାକୁ ଚାହୁଁଛୁ ସାତ ସୁରେ ବନ୍ଦାଏ ଜୀବନ। ହଁ, ସାତ ସୁରେ ବନ୍ଦାଏ ଜୀବନ। ସରୋଜ, ତୋ ବାଟରେ ଆସିଲା ବେଳେ କିଛି ଅସୁବିଧା ହେଇନି ତ? ନାଇଁ ଭାଉଜ, ଯେତେ ଦିନ ଯାଏ ମୋ ଭାଇ ଭାଉଜଙ୍କ ନାଁ ତ ମୋ ମଥା ଉପରେ ଅଛି, ସରୋଜ, ସେତେ ଦିନ ଯାଏ ସରୋଜର ପୁଣି କଣ ଅସୁବିଧା? ଭାଇ କହିଲ ତମେ ମୋ ପାଇଁ କଣ ଆଣିଛ? ଆରେ ପାଗଳା, ସେସବୁ କଣ କହିବାକୁ ଅଛି? ତୋ ପାଇଁ ସାବୁନ କି ପରଫ୍ୟୁମ ନୁହେଁ, ଆଉ କଣ ଆଣିଛ? ଟି ସାର୍ଟ ଆଉ ଜିନ୍ ପ୍ୟାଣ୍ଟ ବି ଆଣିଛି। ହଁ ମୋ ପାଇଁ ଆଲୋ ଏ ହୁଣ୍ଡି, ତୋ ପାଇଁ ନ ଆଣି କଣ ମୁଁ ଭୁଲି ପାରିବି? କଣ ଆଣିଛ? ତୋ ପାଇଁ କେବଳ ଶାଢୀ ନୁହଁ, ବଉଳ ପାଟ ବି ଆଣିଥିଲ। ଭାଇ ଠିକ କରିଛ। ଆଲୋ ଥଟ୍ଟା କଣ କଲି? ଦେଖିଲ ଆଲୋ ତାକୁ ପିନ୍ଧିକି ପୁଣି ତୋ ଶାଶୁ ଘରକୁ ଯିବୁ କି? ଭାଇ ଠିକ କହିଛ। ମୁଁ ତମ ସାଙ୍ଗରେ ଜମା କଥା ହେବିନି, କାହା ସାଙ୍ଗରେ କଥା ହେବି? ଯାହାରି ଆରେ ତୁ କେଡ଼େ ଦୁଷ୍ଟଟା କହିଲୁ? ଆରେ ଆଶ୍ୱାସ ତାକୁ ରଖେଇଦେଲୁ ଟି, ଯା ତାକୁ ଯେମିତି ରଖେଇଛୁ ଯା ତାକୁ ସେମିତି ମନେଇବୁ ଯା। ଆରେ ସରୋଜ, ବାହାରେ ଗାଡି ଅଛି, ଯା ତାକୁ ବିଦା କରି ଆସିବ। ଭାଉଜ କଥା କଣ କି? କଣ? ଆରେ କଣ କହୁନ? ନାଇଁ ମାନେ ମୁଁ ଆରେ କଣ ମାନେ ମାନେ? ଆରେ ଭାଇ କଣ ଅସୁବିଧା ହେଇଛି କଣ? କହୁନ? ଆରେ କହୁନ? ମୁଁ ମ୍ୟାରେଜ କରିସାରିଛି। ସରୋଜ,
আচ্ছা হও আরে আরে আমি নিজে প্রস্তাব দেখি বাহাই দিথান্তু আউ তু তো নিজ ইচ্ছারে বাহাই গলু আরে এটা তো বড় খুশির কথা না কোন সর ভাই নূଆ ବୟସଟା କାରେ ବସେଇ ଏଠି ଆସି ବାହାନା କରୁଛ ନାଇଁ ଏ ଭାଇ କହିଲ ଏ ନୂଆ ବୟସଟା ଦେଖିବାକୁ କେମିତି ହାୟ ରବ୍ବା ଭେରି ନାଇସ୍ ଏ ସରସଟା ଗୋଟେ ଏତେ ବଡ଼ ଇଡିଏଟ୍ ମତେ ଏଠି କାର୍ ଭିତରେ ବସେଇ ତାଙ୍କ ଘରେ ସେଠି ପଙ୍ଗତ ଚଲେଇଛନ୍ତି ପଙ୍ଗତ हाय रब्बा वेरी नाइस आसना छेना गुड़ा अच्छा ए माने ଶୁନି ଇଏ ହେଉଛନ୍ତି ମୋ ବଡ଼ ଭାଇ ସାକ୍ଷାତ ରାମଚନ୍ଦ୍ର ଆଉ ଆମ ଏ ବଡ଼ ଦେଉଳର ବଡ଼ ଠାକୁର ଆଉ ଇଏ ହେଉଛି ସମର ମୋ ସାନ ଭାଇ ଶୁଣ ଶୁନି ଲକ୍ଷ୍ମଣଠୁ ବି କୌଣସି କଣ କମ अच्छा खाली टिके जा गेटअप चेंज करिया को पड़ो आउ बाकी रहिला तम बड़ो भाई हाय रब्बा वेरी नाइस अरे एमिति कौन कहूच जाओ पाद तले पड़ी प्रणाम करो कौन हला नेने तुम कौन कहिया को चाहो मु गाउली स्त्री लोकों को भोलिका हाथे ओढ़ना दे जाई कि तम भाई को पाद तले पड़ी प्रणाम करी आ तम भाई को पाद रे जो डस्ट गुडा को लागी छी से गुडा को मो हाथ रे लागी मते इन्फेक्शन करेक्ट बाउच यू आर करेक्ट तब किंतु तमे बिना एचआईवी टेस्ट रे घरे रही परिबोनी व्हाट यू मीन कारण तम देहर जदि एचआईवी भूताणी थिबो हम ए परिवारटा एड्स रोग रे आक्रांत कर दबो तामाने तमे कोन कहबा को चाहू मु गोटे एड्स पेशेंट तमे गोटे एड्स पेशेंट तम कहबा अनुसार मो भाई जदि संक्रमण रोगी होई पारंती तमे जे एड्स पेशेंट होई नथिबो एता प्रमाण देबो ए सरोज तमे एडी छिड़ाई सब खाली देखु था और सुनु था शुणुची अरे खाली शुणुनी भाବୁଛି अंत तो मेडिकल चेकअप टा करी दैथिले समय पर्यंत कथा कहबा को जाई न था व्हाट यू मीन तुम कोन कहबे को आई मीन टू से एई मुहूर्त रे हमें एचआईवी टेस्ट करी आसीबा चलो ए चलो अरे कौन हो जे सब अरे नुआ बहुटा शाशुघर संठना कौन किसी जानी से आपे जानी जीवनी बहुमा एमान कथा किसी धरबनी बहुमा ए माने सब बळे एमती ए सरोज मु तम दी जन को बंदापना करी दिए ଯାହା କୁହ ଭାଉଜ ଯୋଡ଼ି କହିବ ଆକୁ ସାକ୍ଷାତ ରାଧା କୃଷ୍ଣଙ୍କ ଯୁଗଳ ମୂର୍ତ୍ତି हाय रब्बा এইটা হচ্ছে আমার ঘরর পরম্পরা দেহরু ভণ ভণ গন্ধ বাহারুছি আসিলি কন্যা পদ্মপন্য করবি পরম্পরা যাও এঠু দেহরু তোমার এমতি ভণ ভণ গন্ধ বাহারুছি মো পাখকু চলি আসছ আমি গাউলি লোক এই শুনি তু আমকু ক্ষমা করে দিলো ए सोनी कहूच आउच सोनी तुम शेष मो भाउज ऊपर को हाथ उठेल अरे चुपचाप जाई क्षमा माग माग परा कहूँ आ जदी न माने पथ पचारी पिता घर जीव अयोध्या मन न कर माने
डिवोर्स देबी डिवोर्स अबे चुप कर चुपचाप जाई पाद तले क्षमा माग परा कहूची अबे जा सकाळू एई लुगाटा पिंधिची तो खबर लिखुଥିଲି लुगाटा बदलया ପାଇଁ ମନ ନଥିଲା ऋषिका अरे माँ बो माँ को नहीं भीतर को जा ହଉ ଭାଇ ଆସ ଭାଉଜ ମଝିଆ ଭାଉଜ ଗୋବର ଲିପା ଘର ଟିକେ ହାଉଲେ ଯିବ ନହେଲେ ପାଦ ଖସିବାଟା ବହୁତ ସମ୍ଭାବନା ओए रप्पा हेरी नहीं देखा जाऊ एठी काहार पादटा आग खसुची तमे केते बटर आसिलणी आसिलो कंदीटा खाते मुंह मिठा करिलो भाउज ମୋ ପାଇଁ भाउज एते दिन पर मु घर को आसी माने मु आगो मिठा खाइबी এই ଭାଉଜ ମତେ ଆଗ ଦିଅ सुन तमे जो दिन चाकरी करी घर को फेरिबो सेई दिन जाई खाइबो नहीं भाउज मते देलो दियो दियो मु आगो खाइबी दियो अरे दियो अरे अरे दियो परा कहूची आ